भाई, कंडील, जाबो बे, जाबो। हरी करा तो पूरा पैसा बचे हे बे, गणेश चंदा के रे। साले खाबो पीबो बे, मुर्गा अउ दारू। तो चुप। अरे भाई कढ़ी, ते बने काहत हस रे, पेट के भूख खाबो, दचेड़ के, दचेड़ के। साले पेट में जतना दारू माही, ततना दारू पीबो। फुल बचे पैसा, फुल बचे पैसा। अबे कढ़ी जरदा, सारा पैसा भी तो चाहिए बे, कि थोके थोके में सारा बरा चुर जाही। अबे पैसा ला तो हरी धरे ना, टेंशन के कोई बात नहीं है बे। चल, चल, मैं जाता, मैं जाता। कस के खाबो पीबो सारा मुर्गा अउ दारू ला। चल निपोर का तरके, दारू मुर्गा रहन दे, स्वास्थ्य खराब हो जाथे। अबे तू छोटा सा लिटिल पैग मार के तो देख, तू भी साले गम भुलाने के लिए दारू नहीं पिएगा तो क्या पिएगा बे? देखना साला, छोटा सा पैग मार, लिटिल पैग, पातर पनिया, पातर पनिया। सारा बेटा वो तू ना भगवान के पैसा ला मांगे हते, मैं दारू पीता रे। तुमन ला तो सारा ऊपर वाले भी जगह नहीं देवे, ऊपर वाले भी जगह नहीं देवे कोनो कोंटा में। अरे साले कंडील, गणेश मढ़ाना कतना बड़े रिस्क के बात हे बे, एला ते का जानबे? साले घरो घर, घरो घर साले कुकुर की तरह पैसा मांगबे, चंदा सकेलबे, ओकर बाद 11 दिन ला मढ़ा रखे रहिबे, रखे रहिबे, रखे रहिबे, ओकर बाद सारा डीजे में भवे ठंडा करे लगथे, ठंडा करे लगथे, तब कहीं जाके गणेश के चंदा होथे अउ खुशी के माहौल बनथे। सारा बेटा 11 दिन तक पूरा बस्ती वाले एंजॉय किया बे, और हम लोग एक दिन एंजॉय नहीं करेंगे बे। पिएंगे, खाएंगे, घूमेंगे बे, साले ऐश करेंगे। तू कुछ भी कर बे, तू कुछ भी कर, साले कंडील। मोर लंडा निपोर नहीं जाए, मैं जाबे नहीं करों बे, तुमन ला जाना होही ते जा, मैं भेजत हूँ झन्नाटा ला, झन्नाटा ला, अगर वो जाही ते तुम्हारे मन संग पार्टी में। सारा बेटा कंडील, ते पूरा बस्ती वाला बता डरबे का रे, कि साले मन गणेश चंदा मिले तेमा दारू मुर्गा खावत हे के, साले कंडील, जा बे झन्नाटा ला भेज, अब कोई दूसरा ला मत बताबे। अबे हरी, कहाँ से निकल तो बे? तोर से थोड़ा से एक कनी बूता रिहिस बे, बूता। निकल ना घर ला बाहिर बे। मोला लगथे सारा बेटा बर आरती धर के जान लगे रे, आरती धर के जान लगे। कि सारा अगरबत्ती जलाओ रे। अगरबत्ती जलाओ का रे, मैं आके तोरे घर में। भाई गे रे जरदा भाई, पैसा कौड़ी धरे रे। मोला लगथे सारा बेटा सब पैसा गटक दिस रे, गटक दिस। सारा बेटा घर ला निकले नाम नहीं लेते। का हो गे बे? साले लंगोटिया संगवारी हो, तुम साले मने मने का का कुड़कुड़ात हो बे? घर भीतरी सारा मैं सुनत हूँ। हमर मन के मन हो गिस रे भाई, हरी पूरा गणेश के चंदा ला गटक दिस कहिके। चल बे सारा बेटा, कुछ भी सोच लेता, हरी पूरा ईमानदार आदमी बे, ईमानदार आदमी है। मेरे ईमानदारी में शक है क्या बे? सारा बेटा हमें चड्डी ला पहन के दरिया में नहाता डुबक डुबक के, तब मैं नहीं करता सारा वही चड्डी पहन के तू नहाता। और साला मोरे ऊपर शक बे, मोरे ऊपर शक। हाँ रे हरी भाई, ये तो चड्डी वाला बात सही है रे, लेकिन तोर तो जूठा भात बासी तको सारा पेट के पूरा दचेड़े खा लेता। हमन ला तो जानते छस हरी भाई, आलू झोर चट्टा, आलू झोर चट्टा, पदुल घलो चार देथन सारा ला। ओ, सारा पदरी चटई अउ झोर चटई बात अलग हे बे, लेकिन आदमी इंसानियत होना चाहिए बे। जो तुहर दोनों झन लंगोटिया यार में बे, लंगोटिया यार में। ओ सारा झन्नाटा कहाँ गे बे? झन्नाटा नहीं दिखाई दे तुहर साथ में। झन्नाटा भी जाही ना हरी भाई, साथ में हमरे साथ झन्नाटा भी है। ओ मारी सारा बेटा पातर पनिया, ओ बड़ मेहनत करेगा, बड़ मेहनत करेगा, 11 दिन का बेचारा है। ले चलो बे, पैसा धर के मैं निकला था, अड्डा मिलबो, पिए खाए जगह में। कहाँ हस बे झन्नाटा? साले घरो नजर नहीं आते। का हो गे बे साले जरदा? कैसे रे कढ़ी? साले तुहर के चक्कर में साले सेफ्टी खोले जल्दी जल्दी निकलत हवे। अबे झन्नाटा, ते बने ठोक बजा के बाहिर करिस कि नहीं करे हस रे? त तुमन ला का होत बे साले जरदा? मैं अंदर में रखा, चाहे बाहर में रखा, चाहे ठोका, चाहे बजाओ, तुमन ला का होत बे? ओकर से का परेशानी साले? मैं कहा था रे झन्नाटा भाई, बने ठोक बजा के बाहिर कर ले बे, ठोक बजा के बाहिर कर ले साले सेफ्टी में, नहीं तो भाटा डहान निकल जा। अच्छा, कैसे काम करे? ठोक बजा के, ठोक बजा के, ठोक बजा के निकाल बे बने, दसिया के। ओकर बाद गणेश चंदा मांगे, गणेश चंदा में पैसा बचे ना, पैसा बचे, तेकर पीबो खाबो बे, एंजॉय करबो साले, पातर पनियर रे, पातर पनियर, ओकर सेती कहा था। अबे त दारू चखना के व्यवस्था हो गे रे, कि जाए बर लगही, फिर बताबे, फिर मैं ठोक बजा के बाहिर करत हूँ। कैसे करत हस रे? अबे सब व्यवस्था हो गे बे, सब व्यवस्था हो गे, साले सब व्यवस्था करके आथन रे, साले चखना जुड़ा दी, तू चला बना लगे कहाँ रे, झन्नाटे बिना मजे नहीं के, झन्नाटे बिना मजे नहीं के, चल बे चल, साले चखना जुड़ा तू, चखना जुड़ा तू, ये बाहर में कर दे, बाद में कर बे, ठोक बजा के, ठोक बजा के। ले चलो बे, आधा बीच में अटका के रख दे रहे हो। ए साले दारू चखना के व्यवस्था तको साले। चुप तो टूरा। ए साले दारू पातर पनियर के चक्कर भी खतरनाक चक्कर है भाई। साले मुते मुतासे नहीं है, हजम हगासे नहीं है। चल बे चल, एंजॉय करबो, दारू पीबो, कुकरी खाबो, चखना में, चखना में दचड़ के, दचड़ के। ओकर बाद निकालहूँ एक आध किलो, आधा किलो। चल झन्नाटा, पैक बना दे, एक आध पैक मारबो, पातर पनियर, ओकर बाद बात ला आगे बढ़ाबो। हाँ भाई, मैं बनाथों एक आध पैक, चखना जुड़ाथे, चखना जुड़ाथे, ओकर बाद बाद में गोठियाबो, बाद में गोठियाबो। पहली पातर पनियर मारना जरूरी है, पातर पनियर मारना जरूरी है। अबे झन्नाटा भाई, मोर में थोड़ा सा बढ़ा के डाल दे, मोला कम पिए के आदत नहीं, थोड़ा ज्यादा पिए के आदत है। सारा बेटा ते झोर चट्टा हरस, मैं नहीं जानत था। साले, अब बढ़ा के बनाथे का तो, बढ़ा के बनाथे का तो। सारा पसिया असन पीथा दारू ला, पसिया असन पीथा सारा दारू ला। ले ना भाई, ना बे झन्नाटा, पैक ला बना ना बे, तन बाद में गोठियाबे, एक बात तो साले, बहुत बाढ़ जाथे, बहुत बाढ़ जाथे। अबे ले मैं पैक ला बनाथों बे, पैक ला बनाथों। साला हो तुमन एक ठन टंगड़ी उठाओ बे, टंगड़ी पीस उठाओ, टंगड़ी पीस। ओकर बाद पैक ला पी, अब भड़ाम भड़ दचड़ के चाबू, दचड़ के चाबू। कैसे बे सारा बेटा कही, तोर मुंह डाला गोठ नहीं निकलत बे, गोठ नहीं निकलत। ते तो जानत हस हरी भाई, मोला पिए के बाद थोड़ा भी सहन नहीं हो, ज्यादा बात बोल देथों, एक्स्ट्रा बात, तेकर साला भी चुप हो, तब पिए के बाद चली मत, जबरदस्ती के गोठ बात है। ले बे सारा बेटा हो, सबो झन बर पैक धरा गे बे, पियो साले, चाट चाट के, पसिया असन, पसिया असन। अबे झन्नाटा, ते तो जानते हस बे, हमन आरुग झोर चट्टा हरन, आरुग झोर चट्टा हरन तेला। एमा बोले वाला का बात है बे, बोले वाला का बात है? अबे हमन आरुग मंदा बे, आरुग मंदा। ते ढार तो पहले बे, ढार तो पहले बे, ते ढार तो पहले बे, लेकिन सारा पिए नहीं खत्म। चल बे, झन्नाटा, झन्नाटा। ए सारा बेटा मन सही में आरुग मंदा हरे रे। सारा बेटा मन आरुग मंदा हरे, आरुग मंदा। साला पूरा टंगड़ी पीस ला खा डे, अउ सबो दारू घलो पी डे। आरुग मंदा साले मन का, आरुग मंदा। ले चलो बे, ले चलो, साले अपन अपन घर चलो बे, अपन अपन घर चलो। साले नशा ज्यादा होथे, नशा ज्यादा होथे। घर में जाके सुतबो, घर में जाके सुतबो। अभी हमका अगले साल में लेबे, चंदा मांगबो, तब अउ पीबो साले दचड़ के, पसिया की तरह, पसिया की तरह। ठीक है भाई, ठीक है भाई, चल ज्यादा नशा होथे, ज्यादा नशा होथे, घर में जा सुतबो, घर में जा सुतबो। सारा बेटा झोर चट्टा हो, सबके सब घर में ढलंग जाओ, ढलंग जाओ।